होई हमारे हाथ जोड़ी पैया परी अरे पूजिले चरणवा सुमी रनवा करिले ए सुमी रनवा करिले मैया गौरी के ललनवा सुमी हरेंद्र भैया जहाँ अलाउंस होकत हो कि जमला से कोनो मतलब नहीं है और सब धार्मिक प्रसंग साफ सुथरा ना तो लोग भैया एबरा जो करते हो चाहवा चलावे वाला लोग दुगला में भिड़ा देता लोग चाहवा चलावे वाला लोग कानवा में कहलो का ब्याजी मजा नहीं खाओ अरे तने वो बेसवा कर रेलत काहे नहीं हां ठेली हां जी जब करते चाहवा चलावता लोग हां ते मंच के हम प्रणाम करब वाह रउवा सबके प्रणाम करब में गांव के प्रणाम करब हां जहां असनो धरती बा जहां साफ सुथरा के भी आज जुग बा आ साफ सुथरा के जुग ना रहे तरो सब इतना शांति बना के गीत संगीत ना सुनती वंदना में केहू खड़े होके बोल दे का ब्याजी अभी ले वंदना हो अरे ब्याजी लौंडिया बुलाई हां हो जा हमारा लोग भैया मित्र बानी हमनी के पुरस्कार दिल बानी कुकुरा बानो कुकुरा बाप हो नेठी पले ओकर गोड़ चल जा द्वार पकड़ नहीं है के आ कुकुर का रहतर बा द्वार पर चल गयो महाराज हमरा दी चरणवा ओ निकाली महाराज ये पैसा के हम ले जाकर नॉमिनेशन कराए नॉमिनेशन करा के टांग दे हमरा हरेंद्र भैया मास्टर साहब ऊपर ही बगल में घलता नहीं ये आशीर्वाद देले बनी बार-बार प्रणाम जय जयकार कर यही में तनी बिरहा ठाट ताल लागे जब पहिलका बजल तन मिर्जापुरिया रहल अब तनिया जगह जे भुरिया कैसे कि विघ्न हो रवैया हो मंगला के हो गए हे बाबा अरे रिद्धि सिद्धि के सजनवा सुम